નમસ્કાર મુંબઈ સમાચારના ડિજિટલ પ્લેટફોર્મમાં આપનું સ્વાગત છે અને હું છું જીગર પંડ્યા મિત્રો અમદાવાદ ઇન્ટરનેશનલ બુક ફેસ્ટિવલમાં મુંબઈ સમાચારની ટીમ પહોંચી હોય ત્યારે પબ્લિક રિલેશન હેડ અમિત સિંઘ સાથે મુલાકાત અમે કરી અને આ આયોજન છે તે કેવી રીતે કરેલું છે અને કેવા પ્રમાણમાં અહીં મુલાકાતીઓ આવી રહ્યા છે અને કેવા કેવા પ્રકારની બુક્સ અહીં અવેલેબલ છે અને ત્યાર પછી कल्चरल प्रोग्राम पर थी रहा है चेने बाड़कों पर खूब सरस कार्यक्रमों आयोजन करें सर एक बात मुझे जाननी है कि ये जो पूरा फेस्टिवल चल रहा है अभी तक चार दिन बीत चुके हैं कैसा एक्सपीरियंस रहा है? चार दिनों में हमने जब पहला अहमदाबाद इंटरनेशनल बुक फेस्टिवल शुरू किया तो आपको इसका एक बैकग्राउंड दे देता हूँ दो हज़ार में अहमदाबाद नेशनल बुक फेस्टिवल की शुरुआत माननीय प्रधानमंत्री जी अभी जो है उस समय मुख्यमंत्री थे तब उन्होंने न, उन्होंने शुरू किया था और नेशनल बुक ट्रस्ट उस समय सही हो गया था फिर अहमदाबाद म्यूनसिपल कॉरपोरेशन पिछले दस सालों से इसको कर रहा था अब जब अहमदाबाद की पहचान अंतर्राष्ट्रीय स्तर पर बढ़ रही है जब आप ओलंपिक आय दिन के लिए सोच रहे हैं तो जो इंटेलेक्चुअल्स के बीच में एक पहचान अपनी अहमदाबाद की बननी है उस कड़ी में अहमदाबाद इंटरनेशनल बुक फेस्टिवल का आयोजन होना एक अच्छा स्ट्रॉन्ग स्टेप है और इसमें अगर आप देखेंगे तो हमारे पास करीब साढ़े तीन लाख स्क्वायर फीट में फैला हुआ ये बुक फेस्टिवल है देश तो के सबसे बड़े बुक फेस्टिवल में से एक होगा यहाँ पे हमारे पास हज़ारों पब्लिशर्स की लाखों किताबें हैं इसमें नेशनल इंटरनेशनल पब्लिशर है अभी आप देख रहे हो इंटरनेशनल स्टेज पे हमारे साथ से है और उन्होंने गुजराती किताबों का सिंगली में ट्रांसलेशन किया हमने सिंगली भाषा की किताबों का गुजराती में ट्रांसलेशन किया है इसी तरह अंतर्राष्ट्रीय स्तर पर हमारे जो रिनाउंड स्पीकर हैं स्पेन से पोलैंड से हंगरी से मॉरिशस से वो तो सारे अपने भारत से जुड़े अनुभव को साहित्य को और उनकी संस्कृति को इस स्टेज पे प्रस्तुत करते हैं दूसरा एक मैं यहाँ पे घूम रहा था डोम ए बी सी तक मैं पहुंचा था अलग अलग स्टेज बनाए हुए हैं जैसे कि हम अभी इंटरनेशनल ऑथर के साथ बात किया तो यहाँ पे वो स्टेज बनाए हुए हैं वैसे अंदर चाइल्ड मतलब के बच्चों के लिए कुछ आयोजन किया है क्या है वो? हमारे पास प्रज्ञा है वो सारी चीजें लिखना, लिखना। साथ में एक हमारे पास चिल्ड्रन फिल्म फेस्टिवल है जिसमें आपके पास है 22 देशों की चवालीस फिल्में जो अलग अलग भाषाओं में है और ये सारी स्क्रीनिंग बिल्कुल फ्री है साथ में हमारे पास है एक शब्द संसार तो उसमें देश और विदेश के जो प्रख्यात ऑथर्स हैं स्पेशली जिन्होंने गुजराती भाषा में सहयोग किया उनकी काफ़ी शिक्षा है काफ़ी कुछ है। उनसे इंटरेक्शन का एक अपॉर्चुनिटी है फिर हमारे पास एक वर्कशॉप स्टेज ज्ञान गंगा और एक अनोखा प्रयोग हमने किया था यहाँ पर कलीनरी स्टेज रसोई रसोईयानी किताब तो उसमें जो कुकरी बुक है कलिनरी बुक है उस पर रोज सेशन होते हैं वो पूरी तरह भरा होता है और शाम जब आप जा रहे होते हैं तो आप जो सीखते हैं कि एक आपको रेसिपी प्रिंट में आपको साथ में ले जाती है ताकि आप उसको ले जा पाए इसी तरह हमारा रंगमंच है जहाँ रात से आठ से नौ गर्वी गुजरात और जो हमारे डांस के और जो इंटरनेशनल में फ्यूजन वाले सारे सॉन्ग में और डांस परफॉर्मेंस है ये सारी चीज़ें उसमें होती हैं जो कल्चरल स्टेज मैंने देखा वहाँ पे रंगमंच का बहुत बढ़िया आयोजन तो हो रहा है साथ साथ में सर उसके पहले भी मैंने एक देखा कि कोई ऑथर थे वो कुछ किताब के बारे में समझा रहे थे अंदर डोंग के बहुत बढ़िया मतलब वो शब्दों का प्रयोग करके कुछ अच्छी तरीके से वो समझा रहे थे ऑडियंस भी कुछ बहुत बढ़िया था ये पूरा जो चार दिन का तो अनुभव अच्छा रहा लेकिन अगले पाँच दिन में कौन सा आयोजन है कि हम पब्लिक को बोल सके कि भी आइए और आप चुप ना जाए क्योंकि ये बहुत बढ़िया फेस्टिवल है अगले पाँच दिनों में एक तो जो आपके पास विजिटर है वो तो ऐसे ही बहुत सारे बैठे वाले हमारे पास आपके पास अगर हम कलिनिंग स्टीज की बात करें तो जो सेलिब्रिटी शेफ हरपाल सिंह शोकी हैं वो आ रहे हैं जो म्यूज़िक में देखें तो आपके पास गुजराती सिनेमा के ऊपर सेशन है आपके पास लिटरेचर में गुजराती शॉर्ट राइटिंग का वर्कशॉप है आपके पास रंगमंच में एक स्पेनिश क्लासिक नावल है डॉन की होते उसका कथक परफॉर्मेंस है तो इस तरह से प्लस हमारे पास इंटरनेशनल स्टेज पे हंगजे से हैं मैट जॉनसन जो मैनेजमेंट और सेल्फ डिसिप्लिन पे वर्ल्ड की सबसे बेस्ट स्पीकर है तो आपको तो पूरा एक माहौल मिलेगा और आप जब आएंगे तो आप कम से कम चार से छः घंटे निकाल के आइए इसका टाइम तो लगेगा और पूरे परिवार के साथ आप टाइम स्पेंड करेंगे जी आ, सर मुंबई समाचार के साथ आपने एक बढ़िया आयोजन के बारे में बात किया मुंबई समाचार की ओर से मैं आपका आभार व्यक्त करता करूँ थैंक यू थैंक यू सर રાજ્યમાં વાંચન અને સાહિત્યના સુયોગ્ય પ્રસાર થકી આવનારી પેઢી બૌદ્ધિક રીતે સક્ષમ બને અને સશક્ત સમાજનું નિર્માણ થાય તેવા ઉમદા ઉદ્દેશ સાથે વાંચે ગુજરાત અભિયાન ચાલી રહ્યું છે જે અંતર્ગત અમદાવાદ મ્યુનિસિપલ કોર્પોરેશન દ્વારા છેલ્લા બાર વર્ષથી અમદાવાદ ઇન્ટરનેશનલ બુક ફેર નામથી આંતરરાષ્ટ્રીય પુસ્તક મેળાનું આયોજન કરવામાં આવે છે હત્યાર સુધી યોજાયેલા અમદાવાદ આંતરરાષ્ટ્રીય પુખ્ત વેરને અમદાવાદ સહિત રાજ્યભરના પુસ્તક રસિકો અને સાહિત્ય પ્રેમીઓનો અનેરો પ્રતિસાદ સાંપડ્યો છે એકચ્યુલી ધીસ ઇઝ અ રીમાર્કેબલ ઓકેશન વી આર હેપી ટુ સે ધેટ ધીસ ઇઝ અ કલ્ચરલ એક્સચેન્જ બીટવીન ટુ કન્ટ્રીઝ ટુ નેશન્સ because uh, at this uh, we last time we visited uh, new delhi book fair so that uh, we decided to buy some uh, special books from nbt uh, and the, at the same time uh, nbt uh, bought some uh, sinhalese books so that uh, we exchange our cultural values bo uh, through books actually this is a very uh, this is a good uh, relationship. We can uh, th this is a beach between two countries bound by books. Actually this is a great occasion okay yeah last time we selected uh, Babu uh, one of uh, Hindi books and uh, we are different and other one is uh, flitter of flatter. those are the three books we selected we translate those books into sinhala language uh, you can see here we translate those books into sinhala language at the same time there are so many they, these are called big books these big two books translated into gujarat language here this one very nice really we exchange our thoughts uh, we uh, share our relationship and uh, build new relationship okay thank you heritage city amdavadi સાહિત્ય અને પુસ્તક પ્રકાશન ક્ષેત્રે વિશ્વ ફલક પર પહોંચાડવાના ઉદ્દેશ સાથે વાંચે ગુજરાત ટુ પોઈન્ટ ઝીરો અંતર્ગત ત્રીસ નવેમ્બરથી આઠમી ડિસેમ્બર સુધી રિવરફ્રન્ટ ઇવેન્ટ સેન્ટર પાલડી ખાતે અમદાવાદ ઇન્ટરનેશનલ બુક ફેસ્ટિવલનું આયોજન કરવામાં આવ્યું છે મુંબઈ સમાચાર સાથે શ્રીલંકાથી આવેલા લેખિકાએ ખાસ વાત કરી અને કહ્યું કે અમદાવાદ આવીને મને ઘણું જાણવા મળ્યું છે તેમણે જણાવ્યું કે સિહાલી ભાષાના તેમણે પુસ્તકો લખ્યા છે આ ઉપરાંત ગુજરાતી ભાષામાં પણ તેમના પુસ્તકોનો અનુવાદ થયો છે અત્યારે હાલ જે આ બુક્સ વેચાણ થઈ રહ્યું છે કયા પ્રકારની બુક્સ મળી રહી છે અને લોકોનો પ્રતિભાવ કેવો છે પ્રતિભાવ બહુ સરસ છે અને વધારે પડતું નોન ફિક્શન બુકો વધારે સેલિંગ થાય છે અને બચ્ચાની સ્ટોરી બુક્સો સ્ટોરી બુક્સમાં કેવા પ્રકારની પંચતંત્રની છે જનરલ નોલેજની છે પછી આવી કાર્ટૂનની છે માંગાસ કોમિક્સ છે કોમિક્સ વધારે બુકો વેચાય છે જે જાપાનની આવે છે અને પબ્લિકનો ઓપિનિયન કેવો રહે પબ્લિકનો ઓપિનિયન બહુ સારો છે સર આ સમગ્ર આયોજનમાં સો થી વધુ સાહિત્યિક કાર્યક્રમો ત્રણસો થી વધુ પ્રકાશકોના સ્ટોલ સહિત એક થી વધુ પ્રકાશકોના પુસ્તકો અહીં જોવા મળી રહ્યા છે અમદાવાદ ઇન્ટરનેશનલ બુક ફેસ્ટિવલ ગુજરાત સહિત દેશભરના પુસ્તક રસિકો અને સાહિત્યપ્રેમીઓ માટે સાહિત્યનું સરનામું બની રહ્યું છે આ સાથે ઇન્ટરનેશનલ બુક ફેસ્ટિવલમાં મુલાકાતીઓ માટે લેખક મંચ પ્રજ્ઞા શિબિર જ્ઞાન ગંગા રંગમંચ અને સાંસ્કૃતિક કાર્યક્રમ સહિતના આકર્ષણો પણ ઉપલબ્ધ છે